भीम आर्मी भारत एकता मिशन के अध्यक्ष विनय रत्न सिंह ह मांग करे हे कि आदिवासी मन के आरक्षण म कोनो कटौती नइ होना चाही। छत्तीसगढ़ के बस्तर भीम आर्मी राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंह आज रायपुर प्रेस वार्तालाप म 16% आरक्षण अउ अधिकार ला लेके किहिन कि छत्तीसगढ़ म 16% आरक्षण बहाल किए जाए। कवर्धा जिला म हुए 4 साल के लइका संग बलात्कार के आरोपी ला फांसी के सजा होना चाहिए अउ कांग्रेस सरकार ह छत्तीसगढ़ के जनता ला गरवा नरवा बारी के नाम ले मूर्ख बनाए के राजनीति बंद करे। शहीद नंद कुमार पटेल विश्वविद्यालय म एलएलबी संग पीजी के कोर्स के लइका मन के परीक्षा परिणाम के लापरवाही ला सुधार करे जाए। घोषणा पत्र म लिखित शराबबंदी रोके जाए। युवा मन ला रोजगार दे के नाम पर ठगी बंद करे जाए। उहें, 2023-24 के विधानसभा म आजाद समाज पार्टी मजबूती के संग छत्तीसगढ़ म चुनाव लड़ही अउ 16% ग्रामीण अंचल क्षेत्र के स्कूल के शिक्षा म सुधार करे अउ अध्यापक के व्यवस्था करे। 16% आरक्षण की सबसे पहले मांग है। भारतीय जनता पार्टी जब यहाँ पर थी तो उसने आरक्षण घटाकर कम कर दिया था। फिर कांग्रेस ने अपने मैनिफेस्टो में कहा दलितों को बरगलाने के लिए कि इस आरक्षण को पुनः 16% करेंगे। हमने पूरे प्रदेश में आंदोलन किया तो वो जैसे कोई आरक्षण उन्होंने खुद से दे दिया हो, 1% बढ़ाकर 12 से 13 कर देते हैं। हमें ये 16% है, 16% ही चाहिए। और तमाम मांगे हैं, जैसे अभी यहाँ पर शहीद नंद कुमार पटेल विश्वविद्यालय है, जहाँ पर एलएलबी के छात्रों के साथ कहीं ना कहीं दोहराव हुआ है। बहुत सारे छात्रों को, 95-96% छात्रों को फेल कर दिया जाता है। कारण क्या है? उसकी निष्पक्ष जांच की मांग है। अभी जांजगीर चांपा में टीएलसी महाविद्यालय है, जहाँ पर पीएचडी जो स्कॉलर जो है, उन छात्रों की भर्ती स्टार्ट नहीं हो पा रही है। ऐसी तमाम मांगे हैं युवाओं के रोजगार को लेकर के, ये सब मांगे हैं। दूसरा, यहाँ से ये भी घोषणा करनी थी कि जिस प्रकार से कांग्रेस का रवैया अनुसूचित जाति जनजाति के खिलाफ है, बहुजनों के खिलाफ है, उनके अधिकारों के खिलाफ है, अब यहाँ पर भीम आर्मी द्वारा स्थापित आजाद समाज पार्टी काशीराम पूरे प्रदेश में चुनाव लड़ेगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। Sor Sandes, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language.